वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हाव। आज नामदान। हा। सवार अन्नदान। हावनी। वा। सवार अन्नदानेर कार्यक्रम छ। आज रो कानीती खायरो। हा। सवार मुंडे। बेना। हा। एरे सारू। देख रा। ए राठोड परिवारेर प्रिया। हा। दुःखेर डोंगर कसो केताईन, दुःखेर माई सुख मनाय सारू। वा। उंदुर सुपुत्र, उंदुर वारस, वंशावळी सहित ई कार्यक्रम जागा आयोजित किदे भाईयो। किदे भाऊ। कार्यक्रमे सारू। हा। ये रामसिंग नाईक तांडा बोलते, ये तांडेर नायक कारभारी। हा। डावे साणे। हा। भाविक भक्त भजनी मंडळ। वा। हरिभक्त परायण। हा। हमारा गुरु माऊली। वा। पंढरी गुरुजी। हा। आम्हाला आपणे मोटार जे। केरो तो नी। काय? भवानी वकडी फेको कला। वोर नाम काई चक्कर। उत्तमराव। हा। ओर विचार। हा, ओर विचार वेगळे छ। ओर विचार वेगळे छ। समाजेन सदरेन निकळो ताबू। हा? समाजेन सदारेन निकळो। खूप तळमळ छ बिचारे। हा रे। कतरी समाज दिशाहीन वेरो, बोलरो छ केन केरो। बोलरो, बोलतो हे जरा देख विना डोळा। पण आपण न करते तो दुसऱ्यान केरो। काय? आपण करते रे। आपण छोड देताय वो कामेन लाग मेले जो। 25 किलो फूल फेका आज लोक ऊपर। हा। आणि बेटा, ये देख तेरी मत करो, के लोकून के दे। हा? लोकून कच? हा। ई 10 दाडे मुंडन करो आणि हे करायनी। वो काई कोई देना। वो खर्चा, बिगर खर्चार वात छ, न खर्च करणो केताय वो किदे कोणती हो। 50,000 रुपया भजन्यान दिनो तो हातेती। के रे? ओर हातेती। अरे ओर कन छ केताय दिनो। पण लोकून का केतो हिंडरो छ? अब्बा तम गरिबी परिस्थिती में ये तो करो मत केन केरो छ। आपणे कनती सुरू करो नी। हा? 500च बंडल घालून बेटो तो। हा। एदन दोन हजार हजार एक्स्ट्रा दिनो। बरोबर, सगळं चुक छ। बस कुकू है ना। जात भजन कर जात। चल। तो उत्तमराव। हा। वो भाग अलग छ। वो भाग वेगळो भाऊ। वो अलिप्त छ, उसे छोडताई कामेन लागवेज भाईयो। वा, वा, वा। ओंदरो एक दृष्टिकोन खरो छ। वेगळे विचार छ। हा, समाज। कतरी बुडरो छ केतानी उंदूर तळमळ चालू। तळमळ छ। हा वा। कतरी आचे मार्गेन जाणो। वा, आचे विचार छ भाऊ। आचे विचार छ। वा। येदे सर्व उंदरे हमारो मारुतीची मम्मा। हा। ये अतरा सुंदर गायन किदे भाईयो। मिठो दाग बोलच। मिठो दाग बोलच। हा वा। आणि वो रूपवाळी कार्यक्रम किदे। किदे भाऊ। आणि अब हा। आपणेन सेन संधी छ। वा। ये जागा एक नवयुवक, हा। ती जणा ये जागा मिले छ। नवीन बंद्या छ बापू। हा। ती छकच। एरे सारू। हा। सुनीलजी जाधव। हा वा। सुभाषजी चव्हाण। वा, वा, वा। ए शिकवाडी रूपे कार्यक्रम करेवाळ छ। वा। उंदरे कार्यक्रम आपणे सांभळेल छ। हा। आपणे विनंती करतो हो, याडी जीव आत्मान चिरकाल सुख शांती मळो केताईन वंदन करताई कार्यक्रम सुरुवात। सद्गुरु सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबे माई की जय। संत जेठालाल भगवान की जय। संत तपस्वी रामराव भगवान की जय। बोलो सगुण माओ। लगाई। सरासरी वास करेवा चेतन बुद्धि आत्मा शक्ती। वा, वा, वा। समाजेर कुलस्वामिनी कुलदैवत। हा, बरा। ए याडी। देख, देख। ए ज्वालामुखी जगदंबा देवी। हा, वा। तारे कना। हा। हमारो एक याडी रो। जीवात्मा आयोच। एक सोना याडी रो जीवात्मा तारे कना आयोच। आयोच। वो जीवात्मा। हा, वा। तारे एक पायरी रो भाटा केताणी ना। हा। वो जागा दिस काई। करताणी भजन भाव। करताणी तोन बला रे, करताणी तोन आज। बला रे। प्यारे भाइयों, पिसार नाम के तुझो। हमारो बकळा मेले जोडे। हमारो प्यारे जीवापाड प्रेम करे वाळो। हा। अंकुश पवार, ये गंगा आणि वसंतारे झिलकारीन। वा। झिलेर आवाज प्रिया, 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। देख, वरत्या उभं देख। ये रे सातोसात। देख। ही भजन सावळताणी चिरंजीव मयूर मधुकर राठोड, जिरगा तांडा, येंदूर वडीती सुद्धा 101 रुपया पारितोषिक। तार भाईर वणा फरो तो तू हमार वणा फर नी। मधुकर की है बघा। हा, श्रीकांत माणिकराव राठोड। हा। ये हमारे बंधू सामुती सुद्धा चालू कार्यक्रम प्रिया 51 रुपया भेट भेटी बद्दल धन्यवाद। वा, वा। कार्यक्रम सुरुवात सद्गुरु सेवालाल भगवान की जय। हमारे माता माऊली जिजाबाई। हा, वा। नामदेव पवार। हा। ये, हा, ये मातोश्रीर मोठ बेटी, ये हमारे, हा, भेने सामुती सुद्धा 51 रुपया, सुमनबाई वसंतराव जाधव, ये बाई सामुती सुद्धा 51 रुपया, कौशल्याबाई मारुती जाधव 51 रुपया, शोभाबाई सोपानराव जाधव, ये माऊली सामुती सुद्धा 51 रुपया भेट भेटी बद्दल धन्यवाद। याडी ज्वालामुखी जगदंबा देवी सद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। सद्गुरु सेवालाल भगवान की जय। भजन ना करो सुरुवात जो दूर हाथ। सेवा भायारे। हा। ये समाज ना बोले समाचार। राम राम। ये समाज ना बोले समाचार। भजन ना करू सुरुवात जो ना दोरी होता। सेवा भायारे, वा। वसंता, हा। भजन बोल सर। वा, वा। भजनेन करू सुरुवात, जोडू दोई हात। सेवाभायारो तारे बोलू नामुरे समोदर। राम रे। तारे समाजे नामुरे समोदर। ए सेवाभाया। देख रे। ए तारो अज्ञानी समाज छ। तारो डूंगर खोळार माई विकरो समाज छ रे। ए समाज है ना? हा। एक कळस पर एक कळेनी। एक कळेनी। ए भगवान। देख, देख, देख। तारो समाज अज्ञानी छ। आवा। धुन, धुन, हरे, हरे, तारो हात जोडू दोई हात। राम राम हो। धुन धुन हरे ऋषि मुनी। ए भाई बोल। तारे सरीको संत लाभेनी। तारे गुरु रोज तारी साथ जोडू दोई। राम राम हो। वा, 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 वा। आजी के संता? के, के? धुंड धुंड हरे ऋषि मुनी। बोल, बोल। तारे सरीको संत लाभेनी। लाभेनी, लाभेनी। ए सेवाभाया। लाभेनी रे। तारे सरीको संत। हा, लाभेनी। ए समाजेर माई व्योच कोनी रे। धोळे कपडा पर बेसेवाळो। हा। हा। वो धोळे कपडा पर बेसेवाळो। हा, संत लाभेनी। वो कपडा डाग न लागे देवाळो संत। हा, वो सेवाभाया। वो सेवालाल। चलो गो। हवानी रे। हा, वळखे कोनी भाऊ। हा। हा। पछे? देख रा। आजी काई के? काई के? समुद्र परमावाळा छेनी। शिवाई देवा लाभेनी। तारे गुरु वेदा तारी साथ जोडू दोई। राम राम। समुद्र परमावाळा छेनी। तारे सरीको भगवान लाभेनी। तारे गुरु वेदा तारी साथ जोडू दोई। राम राम हो। वा। उत्तमराव। देव भाऊ। अतरी जर शक्ती जर विये, हा वा। तो सेवाभायाम छ रे। सेवाभाया नामेम शक्ती छ भाऊ। काई के उत्तमराव? काई के? समुद्र पर मलाल छेनी। मलाल छेनी रा। समुद्र ऊपर मलाल छेनी। परंतु आपणे गोरमाटीन सेवाभाया शिवाय देव छेनी भाऊ। सेवाभाया शिवाय देव छेनी रा। हा वा। हा। आपणो बाप सेवाभाया। आपणो बाप सेवाभाया। आपणो संत सेवाभाया। आपणो देव सेवाभाया। आपणो देव सेवाभाया। तम देखो नी भाऊ। हा। अमेरिकार माई। हा। जना आधार कार्ड, सरकारी आधार कार्ड। हा। पटेल भिया, सरकारी आधार कार्ड छ वडी, आणि आपणे कन बी आधार कार्ड छे। हावा रे। आपणे आधार कार्ड मुंडाक बापेर नाम छे। हावा। पण वोत बापेर नाम छे। छेनी। वोत बाप कन्फर्म छेनी। हावा। आपणे बाप कन्फर्म तो ते दुसऱ्यान बताचा आपण। हावा नी रे। हा। परंतु बाप कन्फर्म छ आपण। ए सेवालाल। एक। तारे सरीको संत लाभो कोनी, तारे सरीको भगवान लाभो कोनी। मारे बाप केवळ काशी, ओ ना जाणो तीर्थेने। मारे बाप केवळ काशी, ओ ना जाणो तीर्थेने। मारे बाप केवळ काशी, ओ ना जाणो तीर्थेने। मारे बाप केवळ काशी, वा। काई के? तुका म्हणे माय बापे। माय बापे। अवघी देवाची स्वरूपे। वा, वा, वा। जगतवंदनीय देवाची तुकोबाराय क्यो। को, को? ए बापू रे। हा वनी। याडी आणि बाप। हा वा। ये देवेर स्वरूप छ केताई को। को, को? कताय ना? देख रे। हा, शोभाबाई गणपत राठोड, ए मातोश्रीर बोडी, हा। ए माऊलीर सेवार माई तत्पर छ केताई, ओंदुर सामुती सुद्धा 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। उत्तमराव। देख भाऊ। ए लाग चारी बेटी आमेली छ। चारी बेटी आमेली छ। केरे सारू? हा, याडीसाठी। याडीसाठी। याडी कार्यान आमेलीच भाऊ। हवनी। हवनी। आणि बाईन केरीच। काई कच? काई का? काई का? 12 महिनारे माय दवाळी आई। काई करू बाई मन याडी बाप तेरी। के घर जाऊं पामणी। अबा के घर जाऊं पामणी। काई करू याडी मारा। के घर जाऊं पामणी। घर जाऊं पामणी। वा। वसंता। हा। जेना हावनी। हात छेनी। हा, वन विचारो हातेर किंमत। जेना टांग छेनी। वन विचारो टांगेर किंमत। उत्तमराव। देख भाऊ। जेना एक आंकी छेनी रा। वन विचारो आंकीर किंमत। हा। आणि हा। जे भेन ना। याडी बाप छेनी। वन विचारो याडी बापेर किंमत। वन कळत रे। हा। हा। एरे सारू। चार बेटी। चारी भेने जागा मेली छ। अन केरी छ। काई कछ? काई कछ? 12 महिना रे माय दवाई आई। वा वा। काई करू भेन मना याडी बापा छे। हा। हा, केरे घर जाऊं। पामणी। हमा केरे घर जावा पामणी। भाइयो। हा। याडी आणि बाप चले गे रे। हावनी। एक भाई बी चले गो छे। हा, चले गो भाऊ। रेगे जको भियान विनंती छे। एकच विनंती छे। हमार महाराज केन चले गो। को, को? अवडा मोठा कार्यक्रम करो चाहे मत करो। तेरवी करे गरज छेई। परंतु महाराजन बुलायेर गरज छेनी। हावनी रे। बरताई जना चारी भेने तमार घरे मुंडाग आव जाय। आव जाय। वो दिवाळी नाय। हावनी। वो रक्षाबंधन नाय। आहे भाऊ। जना उंदु प्रेमेती राखी बंधाव। हावनी रे। 200 रुपया साडी दराव। ऊच याडी बापेन श्रद्धांजली कार्यक्रम छे। 200 रुपयाचा साडी दराय भाऊ। हावनी। तो 2000 साडी किये या। किये, किये। पण आपण या भेनेन बलावानी। केन? साळीन बलाव। तार वात केरो छी काई को? मार भाई वात केरो छु, घरे माईच वात, घरेमच घोळ छ मारे। हालो काई? भजनेर बोल छ। काई? 12 महिनारे माई दवारी होई। काई करू रे बाप देई। माया करे घर जावा पामणी रे। आमा करे घर जावा पामणी रे। जगतवंदनीय देववासी तुकोबारायारे भाषार माई भजन छ। को, को। काई क्यो? काई क्यो? लटिका हा व्यवहार। लटिका हा व्यवहार। सर्व हा संसार। हा। वाया व्यर्थ ना हरिविण। हरिविण। शेठ। ओ शेठ, ओ शेठ। म्हणजे भगवान म्हणजे एक वस्तू त्याची बळा। सेव शेठ गज। अरे वो काई केरो छ? आवो नी। वाया व्यर्थ ना। हा। हरिविण। हरिविण। कतराई जर आपण जर व्यर्थ रा किदे, तो भगवाने बिना काही छेनी। ओरे शिवाय गत्यंतर छेनी। लटिका हा व्यवहार। लटिका हा व्यवहार। सर्व हा संसार। सर्व हा संसार। वाया व्यर्थ ना हरिविण। हरिविण, भगवाने बिना से हे व्यर्थ छ। लटिको छ। हावा। लबाड छ। लबाड छ। ई संसार। संसार सारी। हा, लबाड संसार, झुटो पसारो छ ई। ई झुटो पसारो, सेन फसारो, कुण आये तारे लार। जीवडा माया बेजार। जीवडा माया माई बेजार, माया माई जा। बेजार। करताय भाईयो? हा, हे गो। माता माऊली चलेगी। बस हे गो। एरे सारू। हा। बढ़ती हुई सेवा ये याडीरे चरणे माई अर्पण करू छूं। आणि मारे पुरता सेवा वेगी अस जाहीर करताय कार्यक्रम पूर्ण विराम। सद्गुरु सेवालाल भगवान की जय।